अजमेर शरीफ के राफजी खादिमों का जो बुग़्ज़, जो अदावत, जो हसद, वो आला हज़रत इमाम अहमद रज़ा ख़ान फ़ाज़िल बरेलवी रहमतुल्लाह अलैह से रखा करते हैं, बरेली शरीफ से रखा करते हैं, वो आज उनका बाहर निकल के आ चुका है। और आप देखें रजबुल मुरज्जब की 6 तारीख को जो उर्स पाक ख्वाजा गरीब नवाज़ रहमतुल्लाह अलैह का मनाया जाएगा अजमेर शरीफ की धरती पर। यूँ तो पूरी दुनिया में ख्वाजा गरीब नवाज़ रहमतुल्लाह अलैह के मानने वाले हैं, उनके चाहने वाले हैं, और पूरी दुनिया के अंदर उनका उर्स मुबारक अज़ीमुश्शान तरीके से मनाया जाता है। लेकिन इस बार उर्स पाक में इन्होंने बिल्कुल ऐलान कर दिया इस बात का कि बरेली शरीफ से आए हुए जो लोग होंगे या बरेलवी जो लोग होंगे उनका हम मुकम्मल तौर से बाइकाट करते हैं। वो दरगाह ख्वाजा गरीब नवाज़ पे हाज़िरी देकर ये सलाम नहीं पढ़ सकते, मुस्तफ़ा जाने रहमत पे लाखों सलाम, शमे बज़्मे हिदायत पे लाखों सलाम। वहाँ कोई बरेलवी, वो हरी पगड़ी वाला हो या सफ़ेद पगड़ी वाला, उन्होंने बाकायदा शाया किया इस बात को एक लेटर पैड के ज़रिए, और उन्होंने फैला दिया है, कहा है कि इस तरह हमारी ये मीटिंग हो रही है और इस मीटिंग में ये तय पाया जा रहा है कि कोई भी बरेलवी यहाँ आकर नारा नहीं लगाएगा, कोई बरेलवी यहाँ नाते नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नहीं गुनगुनाएगा, कोई बरेलवी मुस्तफ़ा जाने रहमत पे लाखों सलाम नहीं पढ़ेगा। अगर पढ़ना है तो सिर्फ ये सलाम पढ़ा जाएगा, या नबी सलाम अलैका, या रसूल सलाम अलैका। सलाम ये भी है, हम भी पढ़ते हैं, बचपन से पढ़ते आए, सब लोग पढ़ते हैं, लेकिन मुस्तफ़ा जाने रहमत पे लाखों सलाम नाम लेकर इस तरह से बताना, ये क्या मकसद है? ये आप समझ सकते हैं कौन सा हसद उनके दिल में है। जो राफजी लोग हैं और ये बरेली से क्यों जलते हैं, ये मैं आपको बाद में बताऊंगा। पहले वो लेटर मैं आपको पढ़ के सुना देता हूं जो इन्होंने शाया किया है और क्या क्या चीज़ों पर इन्होंने पाबंदी लगाई है। सुनिएगा ज़रा आप स्क्रीन पर देख सकते हैं इनका लेटर पैड, जो ये बात कर रहे हैं इसमें क्या लिखा हुआ है मैं आपको मुकम्मल तौर से पढ़ के बता देता हूं। ये लिखते हैं कि उर्से मुबारक हज़रत ख्वाजा गरीब नवाज़ रहमतुल्लाह अलैह की व्यवस्थाओं व इंतज़ामात दिनांक 21 दिसंबर 2022 को श्रीमान सभागीय आयुक्त महोदय के सभागार में मीटिंग हुई थी, जिसमें आईजी साहब, एसपी साहब, कलेक्टर साहब, सिटी मजिस्ट्रेट साहब, दोनों एडिशन एसपी, दरगाह एसपी और आपकी जानिब से जनाब मोहम्मद आदिल साहब ने शिरकत की थी। दौरान मीटिंग मैंने ये एतराज़ किया था कि उर्स के मौके पर अकबरी मस्जिद में हरी पगड़ी और सफ़ेद पगड़ी वाले बरेलवी हजरात कोई तकरीर या नारेबाजी नहीं करेंगे और बरेली से मुतालिक ना ही किसी तरह के कोई पंपलेट, बुकलेट या कोई लिटरेचर बांटा जाएगा। इन बातों पर मुत्तफिक होते हुए जनाब मोहम्मद आदिल साहब ने कहा कि उर्स के मौके पर अकबरी मस्जिद से शाहजहानी मस्जिद, जन्नती दरवाज़ा और पैंती दरवाजे की तरफ किसी तरह की कोई नारेबाजी या तकरीर नहीं होगी और ना ही लिटरेचर बांटा जाएगा। और दरगाह शरीफ में जो कदीमी सलाम या नबी सलाम अलैका, या रसूल सलाम अलैका पढ़ा जाएगा, सिर्फ वही पढ़ा जाएगा, इसके अलावा नहीं। लिहाजा उर्स के मौके पर अपने अमले को सख्त ताकीद करें कि अकबरी मस्जिद में बरेलवी हजरात की तरफ से कोई तकरीर या नारेबाजी ना हो, ना ही उनका कोई लिटरेचर बांटा जाए। इसकी इत्तला फ्लैक्स या होर्डिंग लगाकर दी जाए। अगर फिर भी कोई ऐसा करता है और माहौल बिगाड़ता है तो उसकी तमाम तर जिम्मेदारी आपके अमले की होगी। आप देख सकते किस तरह से इन्होंने ये ऐलान किया। ये कहते बरेलवी हजरात। अब मुझे आप बताइए कि जो दरगाह पे जाता क्या वो बरेलवी नहीं है? जितने भी दरगाह पे जाते हैं, ख्वाजा गरीब नवाज की बारगाह में जाते हैं, वो तमाम के तमाम बरेलवी कहलाते हैं। वो देवबंदी या वहाबी या नजदी नहीं कहलाते हैं, वो बरेलवी कहलाते हैं। वो किसी भी कंट्री का रहने वाला हो, किसी भी मुल्क से आने वाला हो, किसी भी खित्ते का रहने वाला हो, हिंदुस्तान के किसी भी इलाके का रहने वाला हो, अगर वो दरगाह पे जाता है तो तमाम लोग कहते हैं ये बरेलवी है। ख्वाजा गरीब नवाज रहमतुल्लाह अलैह से हर बरेलवी दिलो जान से मोहब्बत करता है और जो वहां रहकर ये खा रहे हैं ना, उनके नाम पर लूट रहे हैं, लोगों को परेशान करते हैं और वहां दादागिरी दिखाते हैं, उनसे ज्यादा मोहब्बत और सुन्नियों के दिलों में है। और जगहों से जो जाते हैं वो खर्च करते हैं। और ख्वाजा गरीब नवाज का ये एहसान है हिंदुस्तान के मुसलमानों पर कि वो हिंद जहां अंधेरा ही अंधेरा था, दूर तक ईमान की शम्मा जलाने वाला कोई न था, ख्वाजा गरीब नवाज ने हिंदुस्तान में ईमान की शम्मा को रोशन किया। 90 लाख से ज्यादा लोगों को कलमा पढ़ा के मुसलमान बनाया। तो ये एहसान है ख्वाजा गरीब नवाज का। हर बरेलवी दिलो जान से मोहब्बत करता है। ये कहते हैं कि आला हजरत को आप बड़ा मानते हैं, हम नहीं कहते। आला हजरत ख्वाजा गरीब नवाज
سے بڑھیں. کوئی بریلوی کوئی سنی نہیں کہتا اس بات کو. ہم یہ کہتے ہیں کہ خواجہ کا مرتبہ اعلیٰ ہے, وہ ہند کے راجا ہیں. ایک طرف جہاں ہندوستان کے اندر خواجہ غریب نواز نے دین پھیلایا ہے, اسلام پھیلایا ہے, وہیں ہندوستان کے اندر وہ پوری دنیا کے مسلمانوں کا عقیدہ اور ایمان امام احمد رضا خان نے بچایا ہے. تو وہ پھیلانے والے ہیں, یہ مجدد اعظم, یہ بچانے والے ہیں. مقام و مرتبہ اللہ جانتا ہے کہ کس کا کیا ہے. خواجہ کا مرتبہ اعلیٰ ہے, افضل ہے, آپ اندازہ لگائیے گا. لیکن یہ بلا وجہ کی باتیں کرتے. اب یہ بریلی شریف سے کٹتے کیوں ہیں؟ کیونکہ کوئی اور دوسرا کیمپ نہیں کہتا ان کو. جو یہ طوفان بدتمیزی درگاہوں پہ کرتے ہیں, وہاں اجمیر شریف میں کرتے ہیں, جو لوٹ مار کرتے ہیں, جس سے سنیت بدنام ہوتی ہے, جس سے بریلیت بدنام ہوتی ہے. جو دوسرے فرقے کے لوگ ہیں وہ کہتے دیکھیے یہ خواجہ غریب نواز کے ماننے والے بریلوی ہیں, اور یہ کس طرح سے یہاں اجمیر میں حرکتیں کر رہے ہیں, گنڈا گردی کر رہے ہیں, یہ جو ہے سیکس ریکٹ چلا رہے ہیں, نہ جانے کون کون سی طوفان بدتمیزی ان کے اندر ہے. رافضیت سے ان کا تعلق ہے, نہ روزے کے ہیں نہ نماز کے ہیں. آپ رمضان شریف کے مہینے میں دیکھیں سر عام ان کو مارکیٹ میں کھاتا پیتا آپ دیکھ سکتے ہیں, ہوٹلوں پر وہاں دیکھیں کوئی پابندی نہیں ہے, سر عام لوگ کھا رہے ہیں پی رہے ہیں. تو یہ کیسا نظام انہوں نے بنایا ہے؟ کیونکہ یہ خود ایسے ہیں, تو ایسے ہی نظام یہ بنانے چاہتے ہیں. تو یہ جو آج اعلان کرنا چاہتے ہیں, میں کہتا ہوں کہ ان کی وجہ سے لوگ نہیں جاتے ہیں. یہ کتنے اعلان کریں, عاشق خواجہ ہمیشہ عرس میں حاضری دینے جاتے, وہ جاتے رہیں گے. یہ پابندی لگاتے رہیں. میں یہ نہیں کہہ رہا کہ ہاں وہ سلام نہ پڑھا جائے, بلکہ ہم پڑھتے ہیں, آپ پڑھتے, سب پڑھتے ہیں, یا نبی سلام علیکہ, یا رسول سلام علیکہ, ہر محفل میں پڑھا جاتا ہے. لیکن مصطفیٰ جان رحمت پہ لاکھوں سلام, شمع بزم ہدایت پہ لاکھوں سلام, یہ اعلیٰ حضرت کا لکھا ہوا سلام ہے. تو یہ کسی باپ دادا کے تعریف میں آپ نے نہیں لکھا اعلیٰ حضرت نے, یہ مصطفیٰ جان رحمت صلی اللہ علیہ وسلم کی محبت میں لکھا ہے, آپ پر صلاۃ و سلام کا نذرانہ پیش کیا ہے. تو یہ ان اشعاروں سے, یہ اشعاروں سے حسد رکھ رہے ہیں, اعلیٰ حضرت کا لکھا ہوا سلام اس سے یہ بغض رکھ رہے ہیں, تو گویا یہ مصطفیٰ جان رحمت سے بغض رکھتے ہیں. تو آپ یہ سمجھ لیں کہ کس طرح کی ان کی حرکتیں ہیں. ان کے اندر جو طوفان بدتمیزی تھی وہ کون اجاگر کرتا؟ کوئی دوسرا تھوڑی کرتا, بریلی ہی سے اجاگر ہوتی ہے, بریلوی ہی لوگ کیا کرتے ہیں, عوام بریلوی ہے, علماء بریلوی ہیں. تو یہ کس کس پر پابندی لگائیں گے؟ اگر یہ اس طرح پابندی لگائیں گے تو ان کی دال روٹی بند ہو جائے گی. جو ان کے بیٹے امریکہ یوروپ میں جا کر عیاشیاں کیا کرتے ہیں, بڑے بڑے لوج اور گیسٹ ہاؤس بنا رکھے انہوں نے, سب بند ہو جائیں گے, یہ یاد رکھیے گا. کیونکہ جو اعلیٰ حضرت کا شیدائی ہے وہ تمام بزرگوں کو مانتا ہے. وہ کوئی بھی اللہ کا ولی ہو, وہ کسی کی شان میں گستاخی نہیں کرتا. لیکن جس طرح سے ان لوگوں کی حرکتیں ہیں, شہاب بھائی کے معاملے سے لے کر ان کی تمام جو حرکتیں تھی وہ ظاہر ہوئی, سوشل میڈیا پر, نیٹ پر آئی, تو انہوں نے کیا سمجھا کہ یہ تمام چیزیں بریلی سے ہوئی ہیں, بریلی والوں نے کی ہیں. تو آپ لوگوں کا کیا مشورہ ہے؟ آپ ضرور کامنٹس کر کے بتائیے گا. ویڈیو کو زیادہ سے زیادہ شیئر کیجئے گا.